मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला सूती कपड़ा रो गोल शॉर्ट कुर्तो और हनी पजामो गर्मी रे मायने पहरन वास्ते। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो पहला तो आपां ने लंबाई रो नाप लेवणो पजामा रो, पजामा रो लंबाई रो नाप लेन कमर रो नाप लेवणो बताऊं। तो पहला पजामो कटिंग कर दियो, हमें आपां कराला कुर्तो कटिंग। तो सीना रा नाप लेला पहला तो सीनो 30, 30 आधा हो गया 15, हैं 2 इंच हो गयो काप। जैसे 2 इंच अठीने, 2 इंच अठीने काप रहेगो, तो 17 इंच ले लियो। हमें ले लां आपां लंबाई रो नाप, तो लंबाई चाहिए आपां ने 27 इंच, तो 1 इंच आपां पट्टी फोल्ड वास्ते ले लां। हमें इन कपड़ा ने कर दां आपां दोलड़ो, जैसे दोलड़ो हो तो चालड़ो कर दां, चालड़ो करन आपां लगाई दां इने नाप। 2.5 इंच लगावां आपां गला रो नाप, 3 इंच लगावां आपां कंधा रो नाप, 6 इंच लगावां कंधा री गोलाई रो नाप। आगलो गलो आपां करां छोटो ही, जितो आपने हुआवे छोटो मोटो आपां केड़ो ही कर सकां। मैं छोटो ही करूँ, तो आगलो गलो करां आपां 5 इंच रो, 5 इंच रे मायने ही आधा इंच हूँ देवां आपां अठे इने कट। आधा इंच ऊं कट देवणो, घणो नी देवणो है, और गोल गलो राखणो है। लारलो गलो करनो है आपां ने 3 इंच रो। तो ओ कंधा कटिंग कर देवां, ओ कट राख देवां आपां 10 इंच रो। तो पहला तो आपां कंधा कटिंग कर दां। तो कंधा कटिंग कर दिया, हमें आपां इन कट माथे हल्को, जैसे वो कट लगावां ने अठे हल्को कट दे दां इन मायने के भाई आपां ने फिटिंग रो टांको अठे लगावणो है। तो हमें गोल वालो कुर्तो करां आपां, तो अठूं आपां ने हल्की गोलाई दे देणी, घणी नी देवणी, अठूं नीचू तो अमूदी नी देवणी, अठूं ही देवणी आपां ने, और खूणो खूणो खाली उड़ावणो आपां ने। ओ होगो गोल वालो कुर्तो। हमें आपां ने इन कर दां अलग, पछे आगलो और लारलो दोनों ही आपां गला कटिंग कर दां। आगलो गलो कटिंग करनो आपां ने 5 इंच रो ही, हेलो नी करनो है। एन इन मायने आपां ने हल्को कट देवणो, सिर्फ हल्को ही देवणो, आधा इंच रो ही। ओ आपां ने गलो एड़ो दिखणो चाहिए। ओ हो गयो पजामो, एन ओ हो गयो आपां ने कुर्तो, गोल वालो कुर्तो है शॉर्ट, एन ए होगी इनी बाजू। तो आप भी जरूर कटिंग करजो। तो पजामो अन गोल वालो कुर्तो बनन तैयार हो गयो। सूती रो कपड़ो है, आपां ओ सूती रो कपड़ो लान घर में ही यानी बना सकां। बाजू आपने हुआवे जेड़ी छोटी मोटी बनाई दां। ढीलो ढीलो पजामो है, घर में पहरन वास्ते या बाहर मायने जाओ तो बहुत बढ़िया लागे। तो आप भी जरूर बनाईजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताईजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगले वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।